हमरो तो मत खाए मोर के भाई ना का का ताकत का कुछ ना तो ऐसा क्या करता हाँ तुम्हारा मूर्तिया का ना हमार ना हो हमनी बाबूजी के हो ये तुम्हारा मूर्तिया पागल हो ना हमनी कच्चे खानी जा कोचे खाओ तब तो कोना ही बनाया जात होई जइबे जैसे हाँ ना जाए जइबा ना जाए जइबे तबे से मारा तो तबे से भगाओ तो बिया तो हम ना देख लो का देखनी जा रे का हमार बकरिया बिया तो रहता आके घर पर देखत रह लो आँख फाड़ के नजरिया दे लो दूधो ना दे ले इबे कि ना ते जैसे ना जाए चल भाग यहाँ से भाग समझ का रे आवे मछरिया भौरी तनी से बनल नहीं मछरिया हो गइल बा बस बहुरिया में टाइम जल्दी बनाओ सो एगो तो चटनवा के लल चलल काचा अमरूद पर जब देखी कि मछरी या भौरी एगो तो देखी तो उ मछरिया भौरिया कुली खा जाई समझत नहीं तनी के जल्दी बनाओ से खा के चलल जाई यहाँ से जल्दी जल्दी करा सो कि ओकर आइला से पहले खा पी के चल जाई जा हो ये चीज बा बस तोनी से नीमक कम बा ल आ गइल ना चटनवा अब तनी खा बैला सा कहत रहनी कि जल्दी जल्दी बनाओ सा कि हमनी खा के यहाँ से चल जा ले ले सन आ गइल ना चटनवा आय की आय हां देख बा ओइ देख बा तू का रे ओए ओए इन्हीं के मछरिया सरल बा सरल मछली के पार्टी मनाओ तो मारी जरे लोग भुला जाए पहले बताओ तने रेडी एक्शन ये तुम्हारा मूर्तिया पागल हो ना हमनी कच्चे खानी जा कोचे खाओ तब तो कोना ही बनाया जात होई जइबे जैसे आ ना जाए जइबा ना जाए जइबे ओए देखा तो घिच के मारता